नमस्ते प्रणाम। कैसन बानी रहुआ लोग। उम्मीद बा आप लोग बढ़िया होखे। आज हमारे पास कोनो लिखावट ना रहला सैड वीडियो बनावे खातिर, तो सोचनी एगो ब्लॉग वीडियो ही बना ली। आज अपने बाबूजी के साथे हम अपने गांव के एगो बड़ा सा बैंक बा वहां गइल रहनी। हमरे खाता में से कुछ पैसा निकलवाए के रहला, 500-600 रुपया रहला। तो वहां गईनी है और देखने के उ बैंक में बहुत ज्यादा भीड़ लागल बा। गरीब दुखी आदमी अपने काम से आइल बा, केहू के पैसा निकलवाए के बा, केहू के पासबुक सही करवाए के बा, केहू के अपन कागज गलत हो गइल बा ओके सुधार करवाए के बा। सबे लाइन में लागल बा। और एक बात के हम नोट कैनी है कि गरीब आदमी तो लाइन में लागल बा और जे बड़ा पैसा वाला आदमी आवता उनकर खड़े खड़े काम हो जाता। गरीब आदमी खातिर बैंक में 2-4 हजार रुपये नहीं थे, कर्मचारी का तड़े खत्म हो गई बा। और अमीर आदमी खातिर 10,000-20 हजार पैसा उनकर निकल जाता। ये सुन के बहुत बुरा लागल है, बहुत दुख भइल है। तो भाई लोग हम ये कहे, हमने के पैसा कमाइल बहुत जरूरी बा। आज वो बैंक में वो गरीब आदमी जितना केहू बाटे, आज वो लोग घूस दे पावता लोग, तो वो लोग के काम खड़े खड़े हो जात। वो लोग घूस नहीं लोग दे पावत, ए लिए वो लोग के काम नहीं हो पावत। जे अमीर आदमी बा वो आवता, घूस दे के काम हो जाता। तो लिए भाई लोग हम कहे, हमके आपके सब केहू के पैसा कमाई के और पैसा कमाइल बहुत जरूरी बा भाई लोग। बस।